जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में सबो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हव संगवारी हो आप सब झन स्वस्थ मस्त हो। हमन भी सब कोई स्वस्थ मस्त हन। आज है संगवारी हो 2 जनवरी है न, तो अभी ब्लॉग के शुरुआत थे सुबह 10:30 बजे से। तो संगवारी हो मोर सारा काम कंप्लीट हो गया, मैं नहा धो के पूजा वगैरह सब मतलब फाइनली पूरा हो गया है ना। तो आप मन थोड़ा सा आवाज़ सुनाई देत होही, आपके सामने घर में तो कर आवाज़ आत होही, थोड़ा आप मन इग्नोर करू। तो संगवारी हो आज मैं जाने वाला हूँ गाँव। तो चलो कहाँ जाथन आप मन ला आगे देखे बर मिल जाही कि मैं कौन गाँव जाथन, ओला अभी नहीं बताऊँ, आप मन ला बाद में बताऊँ संगवारी कि मैं कौन गाँव जाथन ओला। तो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और वीडियो पूरा मजा लो। संगवारी हो ये देखो, ये हरे मोर भांची, जे अभी अभी है, अभी होए है, अभी छोटे है दे, 15 दिन के ना जी, 15 से 20 दिन होते अभी। भांची, भांची देखान पास से जी। यादगार। देखो भैया, हवा आ रही, चल मेरे फायदा बाहर में। रे, ए दाऊ। संगवारी हो देखो कत्ता बड़े तुलसी पेड़, मतलब पौधा तुलसी के, जे कत्ता बड़े हे देखो। और ये बहुत बड़े रिसे, मतलब पूरा एक भावन पूरा फैले रिसे, लेकिन अभी ला काट के छोटे कर दिए हे दे, तब भी फिर भी कत्ता बड़े हे दे, मोरे ले तब बड़े होही हे नहीं। अरे दे हमन कहाँ हन संगवारी, ये देखो। हन दे, ए मेरे बोए हे भाई मिर्चा, ए हरे तिवरा भाजी का है? तिवरा भाजी है। तिवरा भाजी। हाँ, तो काटो, तिवरा भाजी टोरत हा। ए राहेर। राहेर खाबो हमन जी। बने ते धनिया वनिया का का बुद्ध धरे। ए पालक भाजी एक ठी है, एक ठी है, काय भाजी है कहीं से जी? दे वहाँ लाल भाजी बोए, लेकिन जागे नहीं है अभी। भाजी वो है। पानी कम हो जाथे। दो है वो। अब रोटी पाएगी भाई। तो अरे संगवारी एकदम छोटे छोटे चिरपोटी पताल, एकदम छोटे छोटे हरे बतात हूँ। ये दे चिरपोटी पताल, ये मन के। मामी उनके हो मेरे पताल। ये राहेर पोठा हे। ये राहेर खड़े हे। ये राहेर। कौन? संगवारी हो, पिछले बार आ रहे ना, ते देख जो पौधा दिखा सामने में है करेला के, पता है बहुत ज्यादा फरे से अभी ये देखो एक दू ठा बसे है, बाकी खा डरे फरे ता। ये आमा, मिर्चा, कुछ कुछ। संगवारी हो देखो, का बोलथे गा, सेमी भी हेवय घर म। हमर राहेर खाए हन। अब एकदम साफ नहीं बैठा हम, मामी अभी शुरू शुरू एकदम। आधा हफ्ते तक नहीं। ए जी, कत्ता सा फूल जी ना, कत्ता सुंदर दिखत हे। दादू में बैठा देबो न त पूरा खींच देबो। बैठा दो तुम, बैठा दो का। झलक जाही। जैसे, जैसे धर रही। हमन तो फूल इहाँ तो लेगे रहे। चला। संगवारी दोनों के चल दिस, मोला छोड़ दिस। त चल दे, मोला छोड़ दे त। मंदिर जात हन। अब तो गुरु अरे। झंझार कैसे मंदिर है, झंझार बाहर खाथे, काले बाहर देते। तालाब देखो, तालाब घूमे बर आए हन। मतलब इसमें घर है, इसमें तालाब है, तो तालाब ला घूम डारे। मतलब घर है, लेकिन वीडियो नहीं बने, वीडियो अभी बनात हन, अब जात हन हम। कोला जावन बना। चल दे सका संगी। कैसे जी भांचा? का लइका मन के हालत बेन कर दे हो। कैसे राज आई? भांचन दोनों के स्कूल का दिसी। दोनों के? हाँ। हाँ। अच्छा, फिर तो चाची है? हो अभी चमकत हे अभी मैं दादू हन, अउ मैं दादू के पापा भी है। मूंगफली खा, खाबे? मूंगफली है, दिखत नहीं है का, चमकत है बहुत, बहुत ज्यादा चमकत है। अउ मैं दादू के पाके खिलौना। ओती ल काबर नहीं चमक? चमका संगवारी, खिड़की प्रकाश आथे तो। ठीक है, ठीक है। दे आवेला। संगवारी हो, मैं आ रहे मामा घर, यानी कि मामा ससुर घर, मोर सासू माँ के ओकर मइके। तो मैं वहीं गए रहे मामा घर, तो वहीं की वीडियो है। तो वीडियो ल बस अत्ते धुरिया तक रखन संगवारी हो। वीडियो अच्छा लगे तो अपन लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बाय बाय, टाटा।